बॉलीवुड इंडस्ट्री पे भोजपुरी इंडस्ट्री हो गई भारी, पड़ गई भारी। अरे यानी कि ठेठ भाषा में समझ ला कि पवन के ऊपर चढ़ गई ना खेसारी। चला पूरी कहानी हम आपको बताओ थिला। एकरे पहले अगर आप लोग हमारे यूट्यूब चैनल पे नए वाले या हमारे चैनल के सब्सक्राइब करा, अगर फेसबुक पे हुआ तो पेज से फॉलो करा। चला पूरी कहानी हम विस्तार से बता देते ला। भाई हो, एक दिन पवन सिंह का गाना रिलीज होला बॉलीवुड इंडस्ट्री से चुम्मा। ओकरे 3-4 दिन बाद खेसारी लाल का गाना रिलीज होला भोजपुरी में चुम्मा। अब ये चुम्मा में दोनों चुम्मा में हो जाला कंपटीशन। लेकिन भाई साहब हम आपको बता दें कि पवन सिंह का जो चुम्मा सॉन्ग बा वो बहुत ही बड़े म्यूजिक चैनल यानी कि टी सीरीज से रिलीज भइल बा। ओमन जितना भी एक्टर हो सब लोग भाई हो धुरंधर हो। राजकुमार राव भी उमर काम किए हो और भी जितना भी एक्टर्स हीरोइन सब नंबर 1 वाली हैं भाई साहब। बॉलीवुड के बहुत बड़ी फैन फॉलोइंग बा। ओकरे बाद से ओमन इतना ज्यादा पैसा खर्चा कैल गई बा, तो यह कुल के मिला के भाई साहब वो बहुत ही बड़ा सॉन्ग बा। लेकिन इन्हीं के कंपटीशन में गाना आवेला खेसारी लाल के, जिमन भाई वो सब भोजपुरी के ही एक्टर हुए और एड भी लगावल ना बा। वो पवन सिंह के गाना पे एड भी लगावल रहा है, गाना की ज्यादा व्यूज होए खातिर। लेकिन भाई साहब ये दोनों में बहुत ही ज्यादा कंपटीशन वाला। अब कहाँ भाई वो भोजपुरी इंडस्ट्री इतनी बड़ी, अब बॉलीवुड इतनी बड़ी, फिर भी भाई वो व्यूज से लेके ट्रेंडिंग सेक्शन तक कंपटीशन वाला। लास्ट में भाई वो नतीजा ई आवेला कि व्यूज के मायने में तो पवन सिंह ज्यादा हुए, लेकिन ट्रेंडिंग के मायने में तो भाई वो खेसारी लाल जेके ट्रेंडिंग स्टार कहल जाला भाई हो, वो फिर से 1 नंबर पे पांव जमाए बा। जोन की पवन सिंह का चुम्मा सॉन्ग बा जोन की 1 नंबर से हटते ना रहा। बड़ा बड़ा गाना ही ना, लेकिन सब लोग कुछ ना कह बोले। लेकिन भाई हो कई महीना अरे कई दिन से कंपटीशन करत कर खेसारी लाल का जो सॉन्ग बा वो पवन सिंह के गाना के हटा के 1 नंबर से अपने जाके बैठ गई बा। और भाई हो वो खुद खेसारी की बदौलत गई बा। ओमन अगर केहू के बहुत बड़ा सपोर्ट बा तो सिर्फ खेसारी के बा। और ये जो चुम्मा सॉन्ग बा पवन सिंह के, ये मन भाई वो पवन सिंह के साथ साथ बहुत बड़े बड़े मेकर, बहुत बड़े बड़े एक्टर सबकर सपोर्ट बा। फिलहाल में स्क्रीनशॉट बगल में देख लिया कि 1 नंबर पे खेसारी हुए, 2 नंबर पे पवन सिंह आ चुका है। अब आपके का लग रहा है कि भोजपुरी का ट्रेंडिंग स्टार के पवन या खेसारी, नीचे कमेंट करा। अगर आप लोग हमारे चैनल पे नया हो तो मेरे चैनल को सब्सक्राइब करा, वीडियो को लाइक करा। मिलते हैं अगले वीडियो में, तब तक के लिए नमस्कार, बाय, प्रणाम, हर हर महादेव, जय श्री राम।